अगर आप भी चाहते हैं SSD म्यूजिक की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मिक्स बाय शांति रिकॉर्डिंग स्टूडियो चंडी स्थान बघाए। चढ़ी जब नाचे असटे जवाब चढ़ी जब नाचे असटे जवाब एक सूरत कावेला। चढ़ी जब नाचे असटे जवाब एक सूरत कावेला। हई लइका यादव जी के डोरी में अंगूरी छुआवेला। हई लइका यादव जी के डोरी में अंगूरी छुआवेला। चढ़ी जब नाचे असटे जवाब एक सूरत कावेला। चढ़ी जब नाचे असटे जवाब एक सूरत कावेला। हई लइका यादव जी के डोरी में अंगूरी छुआवेला। हई लइका यादव जी के डोरी में अंगूरी छुआवेला। कमर के नमर देखी छावड़ा अंगूरी बगीनेला। हाथ पकड़ के टेलर के नीचे हमरा के खींचेला। कमर के नमर देखी छावड़ा अंगूरी बगीनेला। हाथ पकड़ के टेलर के नीचे हमरा के खींचेला। कहेला आवो न चलो कगरी। कहेला आवो न चलो कगरी नमरी देखावेला। कहेला आवो न चलो कगरी नमरी देखावेला। हई लइका यादव जी के डोरी में अंगूरी छुआवेला। हई लइका यादव जी के डोरी में अंगूरी छुआवेला। कितना जाना भइल दीवाना आज के रतिया में। लागत होई मारा मारी नंदलाल बरतिया में। कितना जाना भइल दीवाना आज के रतिया में। लागत होई मारा मारी नंदलाल बरतिया में। कोरे इशारा देख नजारा। कोरे इशारा देख नजारा कौन होइया बतावेला। कोरे इशारा देख नजारा कौन होइया बतावेला। हई लइका यादव जी के डोरी में अंगूरी छुआवेला। हई लइका यादव जी के डोरी में अंगूरी छुआवेला। चढ़ी जब नाचे असटे जवाब एक सूरत कावेला। चढ़ी जब नाचे असटे जवाब एक सूरत कावेला। हई लइका यादव जी के डोरी में अंगूरी छुआवेला। हई लइका यादव जी के डोरी में अंगूरी छुआवेला। मिक्स बाय शांति रिकॉर्डिंग स्टूडियो चंडी स्थान बघाए।